विश्व कविता दिवसया झ्वलय् नेपाल भाषा परिषदया ग्वसालय् कविता वाचन ज्याझ्वः जूगु दु। येँया कुलाबुलिइ दुगु परिषदया सभा हलय् शुक्रबार जूगु ज्याझ्वलय् झी कवि केशरी चित्तधर हृदययात देछाःकथं कविता वाचन ज्याझ्वः जूगु खः। पशुपति पशुत दु, पशु भक्तत दु, अन पशुपति भक्तत नं दु। पशुपतिं गन गिन वनी मखु पशुत, थन हे जुयाच्वनी। गौशाला, वनकाली, भुवनेश्वरी, जयबागेश्वरी, किरातेश्वरी, भस्मेश्वरी, आर्यघाटे, गौरीघाटे, मृगस्थली, श्लेष्मान्तके, प्रेक्षर। थन पशुत मनू थें जुयाच्वनी, अले मनूत पशु थें जुयाच्वनी। खास हे पशुत धइपिं पशुत हे खः। नुगः मछिं छम्ह चागु नुगः, सर्गः थें तःफाःगु मगलय्, सर्गः थें तःफाःगु मगलय्। नुगःयात धित्तु धिनाः घ्वानाच्वन। नुगःयात धित्तु धिनाः घ्वानाच्वन, ख्वबि दुसुलाच्वंगु झ्यातुतुसे हाकुगु सुपाँचु। घनघोर वर्षा जीवन म्हगस। घनघोर वर्षा जीवन म्हगस, चुइकेगु कुतलय् ग्यानापुगु सुभ्याँया राज। बस व मां म्ह्याय् तताकेहेँ अनेक खँग्वःतय् छ्यलाः उद्घोषणया पर्यायवाचीत, उद्घोषणया पर्यायवाचीत स्वरबद्ध तःथी। मिसा छम्ह पात्र, मिसा छम्ह पात्र, समाजया हरेक धकिं पिलु वइम्ह मात्र ब्वसा। न्ह्यब्वसाया प्रतीक। न्ह्यब्वसाया प्रतीक। न्हाय्कं दुने, न्हाय्कं पिने, न्ह्याथाय् नं छ्यलेत दुम्ह, अले छ्यलाया औचित्य, अले छ्यलाया औचित्य न्हाय्कनय् खने दयाः नं थम्हं थःयाके मालाच्वंम्ह। परिषदया छ्याञ्जे पुष्परत्न तुलाधरया सभानायः स्वयाः वरिष्ठ कवि द्वारिका श्रेष्ठया मू पाहां स्वयाः जूगु ज्याझ्वलय् नेपाल भाषाया 30म्ह मल्याक कवि कवयित्रीपिन्सं कविता वाचन यानादीगु खः।